अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। असांजी इस्टेब्लिशमेंट सां जंग न पर शिकायत आहे। PDM मुतहद ऐं मज़बूत आहे। PDM सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेइतमादीअ वारी रिथ पीपुल्स पार्टीअ जी तजवीज़ आहे, जंहिं ते PDM जे सरबराही इजलास में गौर कयो वेंदो, जंहिं जे बुनियाद ते PDM में इख़्तिलाफ़नि जूं ॻाल्हियूं कंदड़ अहमकनि जी दुनिया में रहनि था। हुकूमत जो ख़ात्मो ऐं शफ़ाफ़ चूंडूं मुल्क जी ज़रूरत आहिनि। अपोज़िशन जा एतिराज़ रद्द। जस्टिस रिटायर्ड अज़मत सईद ब्राडशीट कमीशन जो सरबराह मुक़रर। नोटिफिकेशन जारी। जस्टिस रिटायर्ड अज़मत सईद जी सरबराहीअ में हिक रुकनी कमीशन ब्राडशीट मामले जी 6 महीननि अंदरि जांच मुकमल कंदी। कमीशन खे ऑफिसर्स ऐं माहिरनि ते बदल कमेटियूं जोड़ण जो इख्तियार हूंदो। कमीशन ब्राडशीट सां थियल मुआहिदनि जी छंड-छाण ऐं मुल्की नाणे खे नुक़सान पहुचाइण वारनि जी निशानदेही कंदी। नून लीग ब्राडशीट मामले जी जांच लाइ जस्टिस रिटायर्ड अज़मत सईद ते बदल कमीशन खे रद्द करे छॾियो। तर्जुमान मरियम औरंगज़ेब चयो आहे त 1 मैन कमीशन ठाहिणो आहे। शहज़ाद अकबर ऐं ॿियनि किराए जे तर्जुमाननि खे उन में शामिल कयो वञे। हीउ क़दम कानून ऐं इंसाफ़ जो क़त्ल आहे। शेयर घुरंदड़नि खे बचाइण जी कोशिश कई वई आहे। गॾियल अपोज़िशन पारां सेनेट चूंडूं ओपन बैलेट ज़रिए कराइण वारे बिल जी मुखालिफ़त जो फ़ैसिलो। पीपल्स पार्टी, नून लीग ऐं JUI में राब्ता आईनी तरमीम खे ॿिन्ही ऐवाननि मां हर सूरत में रद्द कराइण ते इतफ़ाक़। शीरी रहमान चयो आहे त सेनेट चूंडुनि बाबति सुप्रीम कोर्ट में ॿुधणी हेठि आहे। अदालतुनि फ़ैसिलो अचण खां अॻु हुकूमत खे बिल पेश करण जी ज़रूरत छो पई? हुकूमत पारां तकड़ में ईंदड़ बिल बदनीयतीअ ते ॿधल आहे। पीपल्स पार्टी कॾहिं बि इस्तीफ़ा न ॾींदी। PDM जे इस्तीफ़ाउनि जो मुनासिब वक़्तु बि 2023 ई आहे। परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशीअ चयो आहे त पीपल्स पार्टी पंजाब मां सेनेटर चूंडाए न थी सघे। यूसुफ रज़ा गिलानी सेनेटर थियो त वोट ख़रीद करे थींदो। PDM वारा कॾहिं बि इस्तीफ़ा न ॾींदा। करप्शन कंदड़ इमरान पंहिंजे करप्ट माण्हुनि खे बचाए रहियो आहे। करप्शन बाबति आलमी रिपोर्ट असांजे मौक़िफ़ खे दुरुस्त साबित कयो आहे। सूबाई वज़ीर सईद गनीअ चयो आहे त इमरान ख़ान ऐं PTI खे पैसा ॾींदड़ करप्ट माण्हुनि खे केरु कुझु चई न रहियो आहे, जंहिं सबबु हीअ करप्शन वधी आहे। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त हक़ ऐं सच ते स्टैंड वठण ऐं उन लाइ तकलीफ़ूं बर्दाश्त करणु बुज़दिल माण्हुनि जो कमु न आहे। ट्वीट कंदे मरियम नवाज़ चयो आहे त अवामी नुमाइंदनि ते इल्ज़ाम ऐं बहतान वाज़े करण आसान आहिनि, पर हिसाब जो ॾींहुं मुक़ररु आहे। कुदरत पंहिंजे तरीक़े सां साज़िश खे वाउखो कंदी आहे। शरीफ़ ख़ानदान सियासत में गंदगीअ जो ज़िम्मेवार आहे। मुस्लिम लीग वारा ईमान ऐं ज़मीर ख़रीद करण जा माहिर आहिनि। वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम सरवर ख़ान चयो आहे त इस्तीफ़ाउनि जा ऐलान कंदड़ सेनेट इलेक्शन में हिसो वठी रहिया आहिनि। इमरान ख़ान शफ़ाफ़ सेनेट चूंड लाइ शो ऑफ हैंड जी ॻाल्हि करे रहियो आहे। नवाबशाह प्रेस क्लब जे बानी मेंबर अली कादिर बलोच ऐं सीनियर मेंबर अली रज़ा बलोच जे ज़ाती प्लाट ते हथियारबंदनि पारां कब्ज़ो करे संदनि घरनि ते फायरिंग कई आहे। उन सिलसिले में सहाफ़ी अली रज़ा बलोच ॿुधायो त बिरोही बिरादरीअ जा हथियारबंद असांजे ज़ाती प्लाट ते हथियारनि जे ज़ोर ते कब्ज़ो करे रहिया आहिनि, जॾहिं त पुलिस पिणु हथियारबंदनि जो साथ ॾेई रही आहे। जॾहिं त प्रेस क्लब जे सदर ज़ुल्फ़कार ख़ासकेली ऐं ॿियनि पारां वाक़िए जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कंदे वज़ीर आला सिंध, IG सिंध, DIG ऐं SSP शहीद बेनज़ीराबाद खां मुतालबो कयो आहे त सहाफ़ी अली रज़ा जे प्लाट ते कब्ज़ो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे, न त ॿी सूरत में DIG ऑफिस, SSP ऑफिस समेत समूरे सिंध में एहतजाज कया वेंदा। नवाबशाह डिप्टी कमिश्नर अबरार अहमद जाफ़र API सेंटर जे दौरे दौरान वैक्सीन चेक करे रहियो आहे। ॿिए तरफ़ अमलदारनि खे हिदायतूं पिणु ॾेई रहियो आहे। पीरगोठ खैरपुर पुलिस जे मुबैना तशद्दुद में फ़ौत थी वियल घोट अयाज़ फुलपोटर जे वारसनि जो SSP ऑफिस आॾो लाश रखे धरणो। नीगर जे जिस्म ते तशद्दुद जा वाज़े निशान मौजूदु। वारसनि तरफ़ां SHO पीरगोठ खे गिरफ़्तार करे केस दाख़िल करण जो मुतालिबो। अठहठ मोरी सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर तहत इरीगेशन डिपार्टमेंट पारां अठहठ मोरीअ में सर्वेयर अमजद लाखो जी निगरानीअ में ऑपरेशन करे सदावा ऐं भरपासे में 2 होटलूं, 2 सर्विस स्टेशनूं ड्राए कब्ज़ो हटाए छॾियो ऐं जॻहियूं ड्राए पट कयूं वयूं। जंहिं मौक़े ते मुतासिरनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त असांखे बेरोज़गार कयो वियो आहे। अॻई महांगाईअ जे करे परेशान हाल आहियूं। ॿियो वरी हिननि असांजा दुकान ड्राए पट करे छॾिया आहिनि, जंहिं ते हुननि सिंध हुकूमत खां मुतालबो कयो आहे त असांखे मुतबादिला रोज़गार फ़राहम कयो वञे त जीअं असीं पंहिंजे बचड़नि जो पेट पाले सघूं। जंहिं ते सर्वेयर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त 2 ॾींहनि खां पोइ वधीक कार्रवाई कई वेंदी। क़ाइदे अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटी नवाबशाह जे शागिर्दनि पारां ऑनलाइन इम्तिहान वठण वारे अमल ख़िलाफ़ नवाबशाह प्रेस क्लब ॿाहिरां एहतिजाजी मुज़ाहिरो।
जंहिं मौक़े ते शागिर्दनि सजाद सोलंगी, मसूद बलोच ऐं ॿियनि बि चयो त यूनिवर्सिटी पारां असांजा क्लास ऑनलाइन वरिता विया आहिनि, जॾहिं त इम्तिहान फिज़िकल वरिता पिया वञनि, जेका असां शागिर्दनि सां नाइंसाफ़ी आहे। हुननि चयो त सिंध जूं ॿियूं यूनिवर्सिटीज़ ऑनलाइन इम्तिहान वठी रहियूं आहिनि, जंहिं ते हुननि मुतालबो कयो त असांजा ऑनलाइन इम्तिहान वरिता वञनि, शागिर्दनि खे बख़्तरबंद गाॾियूं घुराए हिरासा करणु बंदि कयो वञे, ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो। मोरो शहर जे वार्ड नंबर 4 मेहरान कॉलोनी, पीर साईं पगारा कॉलोनी, मस्तोई महला, अहमदाबाद कॉलोनीअ जे मेन सरकारी वाटर ऐं घिटीअ ते मुबैना कब्ज़े करण वारे अमल ख़िलाफ़ सियासी, समाजी, इल्मी, अदबी, शहरियुनि, क़ौम परस्तनि, अॻुवाणनि ऐं रहवासियुनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी असदुल्ला सोलंगी, असगर बुलेदी, महमूद एवान ऐं ॿियनि कंदे मोरो प्रेस क्लब अॻियां धरणो हयो, जंहिं ते हुननि जो चवणु हुयो त मुहलनि जे घिटियुनि जो रस्तो ऐं वाटर कोर्स ते पीर साईं पगारे जे बंगले वटि थींदड़ प्लाटिंग दौरान मुबैना कब्ज़ो कयो वियो आहे। हिन कॉलोनीज़ खे वॾा सरकारी वाटर कोर्स हुया, जंहिंजो रेवेन्यू रिकॉर्ड असां वटि मौजूदु आहे, जिते अल अमीन सन्स प्लाटिंग शुरू कई आहे, जंहिं ते हुननि घिटियुनि ऐं सरकारी वाटरनि खे बंदि कयो वियो आहे, जंहिं ते हुननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, सिंध हुकूमत ऐं वस वारनि खां अपील कई आहे त कब्ज़ाखोरनि ख़िलाफ़ सख़्तु क़ानूनी कार्रवाई कई वञे ऐं उतां घिटी ॾियारी वञे। उमराणी क़ौम जो चीफ सरदार फ़तेह अली ख़ान उमराणीअ जे भाउ सरदार ज़ादा सखी सरफराज़ ख़ान उमराणीअ जे फ़ौतगीअ ते अफ़सोस जो इज़हार कयो वियो, जंहिं मौक़े ते कामरेड गुलाम रसूल उमराणी, लियाकत अली उमराणी, गुड्डन उमराणी, आबिद हुसैन मंगी, सजाद तुनियो, ज़ैन मंगी, लाड़काणो शरीक थिया। FIR की पोयारी नथा करे सकूं। FIR में थाना नामी नहीं था। नव जवाबदार है। जी। मतलब मैं जो पुलिस निज़ाम में आता हूँ काम क्या बात? असां कोई काम नहीं करे। हिकड़ो पे असां जो जवाबदार बाबा जी शहीद थी विया उन्हनि जो जेके मन कातल आहिनि उहो हिकड़ो बि जवाबदार हिनमहिल ताईं गिरफ़्तार पुलिस न कयो आहे। अलावा अॻु भराई न कई आहे। उन हवाले सां तव्हां जेका ज़िले इंतिज़ाम में तव्हां जेका आई केरु बि न आयो तव्हांजी हमदर्दी में कमेंट आप न आई केरु बाबा 3 दफ़ा यूसी काउंसलर थी चुको आहे जी ऐं तव्हां पीपी के आदत त तो कोन वारो केरु बि न आयो तव्हांजो हाणे छा मुतालबो आहे भला? असांजो इहो मुतालबो आहे त जल्द खां जल्द जेके कातिल आहिनि जे दहशत फैलाई आहे दहशतगर्दी कई आहे सिंध जी सखावत ते लताड़ कई आहे हुननि कंहिंजी उताक ते हमिलो करण जो सिंध जी सखावत ते लताड़ आहे ऐं जेको आहे सो असांजा गिरफ़्तार करे जल्द खां जल्द असां सां इंसाफ़ कयो वञे। शोएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।